त जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आशा करत हूँ कि आप जम्मो संगवारी मन अच्छा स्वस्थ होहू। त मोर अम्मा ह काय करत हवय, काय करत हस अम्मा? अम्मा, काय काम करत हस? त मोर अम्मा ह पानी भरत हवय संग। अउ ए दे मोर बहिनी घर म आगी जलात हवय, ऐसे के झिल्ली ऊपर झिल्ली, झिल्ली ऊपर झिल्ली डरई करत हवय। जलते नइ हे कहाथे। अउ हे एक झन तेन ह रिसाए हे बिचारा, मैं घर जाहूँ, मैं घर जाहूँ कहिके रोवत हवय। रोवत रोवत ओखर 3 किलो वजन कम हो गे हे। त स्पेशल म आज बनत हवय मस्त मसूर के दाल फ्राई वाले, मतलब। त ये देखो संगवारी हो, क्या मस्त दिखत हे मसूर के दाल, हल्दी, मिर्ची, नमक, टमाटर, प्याज, सब कुछ एमा डल गे हवय। अब एला बना है, त बने के बाद में आप मन ला देखाहूँ। त बिचारी ह आगी धरा धरा के परेशान हो गे, जलबे नइ करत हे, रुक जा धरत हे, रुक जा धरत हे, ऐसे कहि के टाइम पास करत हे। अपन मन ला समझावत हवय कि आगी धरत हे ऐसे कहि के, पर असल म धरत नइ हे, ऐसे लगत हवय। कोन मेला धरिस हे? अच्छा। जल गे आगी ह संगवारी हो। ए दे, ए दादा, जौहर कर दिस अम्मा दादा। अउ बुझवा दिस काड़ी रहे टल डार के, दे। अम्मा बोलत हे, चना ला सतो दे ह भूंजे बर, ऐसे कहिके संगवारी हो। त ओखर मतलब हमन ला समझ नइ आय, त काय कहिथे? पूछत हन, त बोलत हवय, अरे, ओसना नइ बोलय, दमो दे, ऐसे बोल। दमो देथे, बोलथे, समो समो दे कहात हवय। नहीं, वो पानी, वो करत अब हवय। समो दे कहात हवय, ओला कैसे समो? बता। यही तो हमारा छत्तीसगढ़ के, अरे यार, यही तो हमार छत्तीसगढ़ के टैलेंट हे संगवारी हो। बोली भाषा ह। ए दे भंग भंग ले जर गे आगी रखना वो, जौहर कर देबे का, घर ल धरा देबे का तैं ह, बनात हव खाना कहिके। प्याज ला उसने काट रहे भाई। देख ना, प्याज ला ओम डार दे हवय, टमाटर ला डारथे। मैं बनात हव, अच्छा। तैं बनावत। तैं बनात हव, हम का बनावत? कभू देखे हस उसने बनाथे? सुघर भूंज के बना के दाल ला डालथे। It's my recipe. A, I, I, आई। मार के देखबे। ले तोर स्पेशल रेसिपी ला हमू ह घर जाके बना के देखबो। हव। उंगली चाटत ले नइ बनाबे, तोर उंगली ल काट देबो त। ए दे संगवारी हो, देखो, अब हमन ह ए दाल उल रख डरिस, अब अंगना म आए हमन टहले बर। ए देख रे, बात करत रहे संगवारी हो, बिचारा ह रोवत रहिस, सूख के कांटा हो गे हे। ए दे, देख तो, मुंह ह एकदम चेपला हो गे हे दई बिचारा के, देख तो। अब देख, गेजर गेजर हंसत हे घर म जाके। ए हा कतका रोवत रहिस, घर जाहूं अइसे कहिके, एखर पापा ह आवत हे आज लेगे ल बिचारा ला। चुप कर, मोबाइल ले गुस्सियाबे मत हे। फोन घलो करे रहिस। अउ चुपचाप कतका टाइम के फोन घलक लगा डर रहिस हे, "पापा ने लेगे ले, मैं घर जाहूं," कहिके रोवत रहिस हे। ए दे शर्मावत हवय, ए देखा संगवारी हो। अउ देह काला देखत हे। ए दादा, गुस्सिया गे दादा। कुंदरू फरे गाइस, आम के पेड़ म। आम के पेड़ म कुंदरू फरे हवय, मगर ओ सब ह पक गे। उहिल कोयल ह सुबह कन आके एकदम मस्त खात रहिस हवय। मैं देखे हंव, आज भी रिकॉर्डिंग करे हवय, एक नंबर। त ए दे कुंदरू ल देख, तुमन तो कभू देखे नइ होहू कुंदरू। ए मास्टर भाजी कइसना दिखथे? त चला संगवारी हो, ए मास्टर भाजी कइसना दिखत देखात हवं। ए दे संगवारी हो, हमर एती एला मास्टर भाजी कहिथे, हमर कोती काय कहिथे, कमेंट करके बताहव। ए दे बिहनहे बिहनहे ल कौआ कांव कांव करत हवय। देखव, भारी छिन छिन म पानी चालू होवत हवय। कौआ नरियात हे, खल आवाज रिकॉर्डिंग करहूं कहत हवं, नरियाय ल बंद कर दिस ददा। अब चलो बड़ा बनाए के तैयारी। देख, बरा ल मसक मसक के बिचारा ल पेचका मत, आराम से सान, ओखरो जीव हे। तबे तो अच्छा लगही। नमक ह मिक्स होही तबे। एके बार सानत हंव कहिके बिचारा ल मसल डरिस। गुस्सा उतारे। चाट के जूठा कर दे। त संगवारी हो, बड़ा बन गे। अउ बिचारी ह गर्मी बना बना के परेशान हो गे। एक पैना, ए पैना धुन का चीज हे? सब्जी धोए के बात हे। इही म एक हे बने रहिस हवय, पूरा सब झन खा डरिन। अब एदे थोड़ा से बचे हे, ओला दोपहर बर अउ खाए के मन करही, त बाद म बनाबो, अइसे कहिके। बनात बनात खात रहिस का? त एक ठा बस खाए। मैं दू ठा खाए हूँ। त एदे बन गे संगवारी हो, लास्ट खाना बचे हे, सब खा डलिन। त बड़ा हम गरमे गरम अच्छा लगथे संगवारी हो, त हमन ह अब बाद म बनाही ओ बड़ा ला। अउ अब हमर बारी हे खाए के। चुरचुर ले चुनचुना के, काय कहिथे, एकदम, एकदम नहीं, छत्तीसगढ़ी में काय बोलथे जी? हाँ, एकदम चर्रम चर्रम वाले सेकबे लास्ट के ला। कुरकुरा टाइप के भुंजाथे, त अच्छा लगथे, चर्रम चर्रम आवाज आथे त खाबे त। त एदे लास्ट खाना बचे हे, अउ एदे अतका बच गए, अउ खाए हमें तेन में अउ छोड़े हवे ना। बहुत सारा हवय। अब हमर बारी हे खाए के, त खाबो, ततके टाइम देखाबो। तो चलो गाइस, खाते हैं। हमन भी खाबो, हमू मन ह खाबो, त देखाबो। ए दादा, एमन तो सब ला छोड़ दे हो, खाए हन कहाथे, कतका कन खाए हो भाई? त संगवारी हो, मैं ह अपन मुंह ला देखत रही हूँ, दाना मन ह पूरा अभी भी अच्छा से मिटे नहीं है, एकदम मोला बेकार लगत, कब ठीक होही अइसे लगत हवय। वो सब तो ठीक है, बाकी खुजली के मारे मैं एकदम परेशान हो गई हूँ। अभी भी खुजली हवय, खुजलाथे ह संगवारी हो। वहू तो देख सकत हा आप मन ह, पूरा काला काला धब्बा पड़ गए हे, जेकर कारण मैं बहुत ही परेशान हो गई हूँ। का बताओ मैं हम। अब मिलथन हमन ह आप मन ला ना खाए के। तुम जानते नहीं मैं कौन हूँ। मैं अपने आप को नहीं जानता, तुम्हें क्या खाक जानूंगा? देखो मेरी जान, तुमने मुझे चांटा मार। तुम अपने हाथ गंदे क्यों करोगे? तुम्हारे तीन बंडल है ना? तो बच्चों, कबूतरों को उड़ाओ।